भाई लोग तहरा लोग के बजट अगर खाली 12,000 रुपया बा तो यकीन मानो लोग भाई लोग तहरा लोग खाती हम बहुत ही धमाकेदार एक किलर फोन लेके आयल बानी जवना के देखबो लोग तो कहबो लोग वाह मौज हो गई। मतलब तू लोग गेमिंग करे चाहता रहो लोग 5G फोन पूरा का पूरा 5G एमे 12 गो बैंड 5G के मिलेला बजाना से पूरा धमाका मचा देबो लोग। साथ में कैमरा भी अच्छा खासा बा, सब कुछ अच्छा बा और दाम एकर 12,000 से भी नीचे पड़ी तारा लोग के ई फोन। तो भाई लोग आज हम बात करे वाली मोटरोला G51 फोन के बारे में। भले ही ई फोन 10 से 11 महीना पहले लॉन्च हो रहा है लेकिन आज के भी डेट में ई फोन किलर साबित होता है, बिल्कुल ही किलर साबित होता है। तो भाई लोग तह लोग के गोरी बात पता होई कि हर एक चीज में कुछ अच्छाई कुछ बुराई दोनों होला। तो हम दोनों बताए वाला बानी फोन में का एमे अच्छाई बा का बुराई बा। तो भाई लोग चलो फटाक से एकर बारे में सब स्पेसिफिकेशन तारा लोग के हम बता रहल बानी। भाई लोग और सब तो बात हम बाद में करें, पहले तू लोग देखो लोग इमे लागल बा 5G के 12 गो बैंड जो कि वाह मतलब ई दाम पर 5G के 12 गो बैंड मिलल मुश्किल बा। और ई तारा लोग के बात बता दी और भी कंपनी वाला दिलसन एगो दूगो दिलसन पूरा 12 गो बैंड दिलवा मतलब ट्रूली 5G के तू लोग मानो लोग। और भाई लोग इमे डॉल 4G वोल्टी के सपोर्ट देले बा, NFC के भी सपोर्ट देले बा। ई दाम पर NFC के भी सपोर्ट तारा लोग के देखे के इमे मिलता। ब्लूटूथ 5.1 तारा लोग के देखे के मिलता, डॉल बैंड के वाईफाई देखे के मिलता। तो कनेक्टिविटी के मामला में तो पूरा तरह से मौज कर देला भाई फोन। देखो लोग भाई लोग तू लोग गेमिंग खातिर लेबे चाहत रहो लोग तो यकीन मानो लोग मौज कर देबा लोग। एमे लागल बा क्वालकॉम के 480 प्लस 5G प्रोसेसर जो कि 8 nm पर बेस एगो प्रोसेसर बा। अब तू लोग कहबो लोग ई 480 तो बहुत पुरान प्रोसेसर हो गई, काहे देले बा एकदम घटिया प्रोसेसर बा। सुनला के बाद से हमरो लागल घटिया बा, लेकिन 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 ऐसा बात नहीं है। ई प्रोसेसर दोसर प्रोसेसर उ 4G वाला प्रोसेसर ना हो 480G, ई दोसर वाला प्रोसेसर 480 प्लस भाई प्रोसेसर काफी हद तक अच्छा बा, अच्छा से कस्टमाइज बा। तू क्वालकॉम के स्नैपड्रैगन 720G या तो फिर G95 मीडियाटेक हो गल, इस सब में जैसे तू लोग गेमिंग करे लो ओकरे के थोड़ा आसपास में थोड़ा सा लो क्वालिटी में कर पेबा लोग गेमिंग जो कि काफी हद तक अच्छा बा। BGMI के हाई सेटिंग पर खेल पेबा लोग आ गेमिंग अच्छा खासा कर पेबा लोग। मतलब दाम के हिसाब से अब 20-25 हज़ार के मोबाइल से जब तू लोग कॉम्प्रोमाइज कर तब तो ना हो, लेकिन दाम के हिसाब से काफी हद तक अच्छाई में तू लोग गेमिंग वगैरह कर पेबा लोग। देखो लोग भाई लोग ई एगो बड़ फोन बा, एमे लागल बा 6.8 इंच के एगो फुल HD प्लस IPS LCD डिस्प्ले जौन की 120 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट के साथ ई डिस्प्ले बा। आ यकीन मानो लोग भाई लोग मजा आ जाए। मतलब इतना दाम में तो तालो के एमुलेट मिले वाला नहीं है, कोनो कंपनी ना दी भाई, सैमसंग में ना दी तो ई कहाँ से दी। 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट जौन की बहुत सारे कंपनी ना दी, 60 हर्ट्ज 90 हर्ट्ज आई दे दिल बा 120 हर्ट्ज। लेकिन एमे एगो प्रॉब्लम आवेला मोटरोला का फोन में, जब 120 हर्ट्ज चालू करिएगा तो थोड़ा बहुत हैंगियाला मोटरोला का फोन, और कोनो दिक्कत नहीं है। तो डिस्प्ले के मामले में भी काफ़ी हद तक अच्छा बा। देखो लोग भाई लोग एकरा पीछे लागल बा 3 गो कैमरा, एगो बा 50 MP का, एगो बा 8 MP का अल्ट्रा वाइड, 2 MP के एगो घटिया कैमरा और चिपकले बारह सन। आगे एकरा लागल बा 13 MP के कैमरा, मतलब 13 मेगापिक्सल के कैमरा, साथ में पंच होल डिजाइन बा। अब देखो लोग भाई लोग 20-25 हज़ार के भी फोन में Vivo U शेप निकाल देता जो कि कितना चुतियापा लागेला। ये मतलब 12,000 के फोन में पंच होल देले बा, कितना खुशी वाला बात बा। मतलब लुक वगैरह के मामले में भी काफ़ी हद तक की फ़ोन अच्छा बा फ्रंट से। भाई लोग देखो लोग बता लोग के गोरी बात बता दी, एक और कैमरा से तू लोग नॉर्मल में फोटो निकाल पेबो लोग। ई ना कि 50 MP के बाद तो तू लोग हाई मेक तक फोटो निकाल पेबो लोग। मोटरोला से कैमरा को उम्मीद ना रखे चाहिए, मोटरोला कैमरा थोड़ा बहुत घटिया आवेला, लेकिन दाम के हिसाब से काफ़ी हद तक अच्छा बा। एमे लागल बा 5000 mAh के एगो बड़का बैटरी और साथ में तारा लोग के 20 वाट के फास्ट चार्जर देखे के मिल जाए, जवना से तू लोग अपना फ़ोन के पूरा 1.5 घंटा में फुल चार्ज कर पेबो लोग। 1.5 घंटा के आसपास में लागी, पूरा 1.5 घंटा ना लगी, कम ज़्यादा लागी, जैसन होई मौसम वैसन लागी। ओकरा बाद से एक बेर चार्ज कर लेबो लोग तो बहुत ही आसानी से तारा लोग के 1 दिन का बैटरी बैकअप दे दी। अगर गेमिंग करबो लोग तो 2-3 घंटा 4 घंटा का बैटरी बैकअप दी, 2 घंटा के ना दी, 4 घंटा के तो देबे करी। 4 घंटा का बैटरी बैकअप लोग समझते वालों सही बा, मतलब इतने ही देला सब फोन। देखो लोग भाई लोग इनमें फिंगरप्रिंट भी देखे के मिल जाता जो उनकी
साइड माउंटेड फिंगरप्रिंट बा भाई लोग, मजा आ गया भाई। साइड माउंटेड फिंगरप्रिंट लगा जो कि काफ़ी हो तो अच्छा बा। आ लुक ओकरा के मामले में भी फ़ोन अच्छा बा। आ एगो और चालो के में बटन देखे के मिले, पावर बटन वॉल्यूम बटन तो देखे के मिलबे करी, साथ में एगो और असिस्टेंस वाला बटन देखे के मिल जाई, जौना के काम नहीं है बिल्कुल ही फोन में का काम नहीं है भाई, लेकिन दे दिल बार तो का कल बटन के लोग कस्टमाइज करके दूसरा चीज़ इस्तेमाल में नहीं लोग ले सकर, मतलब कि असिस्टेंस यूज में आई तो वो बटन भी एगो दिले बा जो काफ़ी हो तो अच्छा बा। ई दाम पर तो अच्छा देखो लोग भाई लोग एक बैग में चालो के प्लास्टिक देखे के मिल जाए जो कि काफ़ी हो तो अच्छा, लुक वगैरह के मामले में अच्छा बा। प्राइस के हिसाब से तो सही है बात, तू लोग यकीन मानो लोग। साथ में तालो के 208 ग्राम के बाद थोड़ा वजन बा एक, लेकिन हल्का ही फील हो, ज़्यादा कोनो भारी फील ना हो, या फोन थोड़ा बड़ा फोन बा, ये बात तू लोग समझ लो। आ देखो लोग एक और खाली एक एगो वेरिएंट देखे के मिल जाई 464 जो कि हमारे घटिया लागल 4/6/28 का एगो वेरिएंट लॉन्च करे के चाहिए, भले ही 15,000 रुपया ली, लेकिन 464 कोनो मायने नहीं रखो। वैसे ही 32-35 GB फुल हो जाला, और बाद से का रखल जाला कुछ पड़ते ना चलेला 64 GB वाला स्टोरेज में, तो थोड़ा स्टोरेज के मामले में कम लागल, तो ये हमार तन दिक्कत लागल। तू लोग देख सकता लोग। आ जाना के प्राइस बा 12,249 रुपया। अब हम जब वीडियो बनाते हैं तो अब दाम बड़ी घटी कम नहीं कर सकते, अब का दाम ये बा। आ फ्लिपकार्ट एक्सिस बैंक के कार्ड बा तो तालो के 11,636 रुपया के फ़ोन देखे के मिल जाई, मोटो G51 5G। अब भाई लोग यकीन मानो लोग ई दाम पर फ़ोन काफ़ी हो तो अच्छा बात, तू लोग ले सकता लोग बिल्कुल, लेकिन तो स्टोरेज से तारा लोग के एजा मार खा जाई, और बाद से एजा रैम से भी मार खा जाई। तो प्राइस के हिसाब से तो फ़ोन काफ़ी हो तो अच्छा हमरा लागल। तू लोग देखो तारा लोग के लेवे के बाद चाहे नहीं खेलेवे के, कमेंट करके जरूर बताइबो का के तू लोग सुझाव देबो फ़ोन लेवे के, आ तो ना देबो, आ ना देबो तो काहे ना देबो, आ देबो तो काहे देबो, काहे से कि हम कमेंट के पढ़े नहीं, और बाद से ऊपर अमल करे नहीं, और भी लोग के हम सुझाव दें तार लोग के कमेंट पढ़ के। तो भाई लोग यही साथ हम ये वीडियो करे चाहते हैं समाप्त, मिलते हैं तार लोग से अगला वीडियो में, तब तो खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।